जवन ले जाई बियाह कके लेबे करी, जवन ले जाई बियाह कके लेबे करी। बियाह करके ले जेतो तोरा लेतो ने तोरा से खाली लौरा के मालिश करबे तो की। दे भैया हम बिहार बिल्लू तोरा सबके बीच लेके आ गेल छियै फिर एगो गरमा गरम वीडियो। अपना अपना कान में हेडफोन ढुका ले। चलो होता बियाह चले जाइबू अपना घरे। तू चल जेते तो तोहर घर कथिल फट्टे छोड़े सार। ससुरा में पियवा तोहर हाउ जनी धरे। ओकर साय उले पकड़ते तो तोहर बाप का आर पकड़तो की। देबे वाला चीज मत देबे करी, देबे वाला चीज मत देबे करी। देवे वाला चीज छै तो देबे करतो तो तनी को हमरो देख देखिन मार लौरा से नहीं कुथा देलियो तब कहिए। जवन ले जाई बियाह कके लेबे करी, जवन ले जाई बियाह कके लेबे करी। बियाह करके ले जेतो तोरा लेतो ने तोरा से खाली लौरा के मालिश करबे तो की। का कहतर मु बेटी चोद के छौरा तोरा कान में लौरा ठुसल छो की। तारा तोरा संगे सोई रे। ओकर भतार ओकरा लगन नहीं सुतते तो अपना बाप के भेज दी। मार लौरा सुखल का घर हरियर कर देतो बुझली। सोची करे जा फाटे, लग तो बाजार के तो हर चाहते। पहले तोहरे तो मिलल बाटे। बाबा चोदी हमरा कहाँ देली जहे से बोलबी तो मार लौरा से दांत तोड़ देबो बुझली। दर्द देबे करी, कोनो मर्द दर्द देबे करतो तो या हमरा लगन हमहू मर्दबे छियै। मार लौरा से तोहर गोबर गोदाम फाड़ देबो बुझली। बतवन भैया कैसा लगला वीडियो बढ़िया लगला चैनल सब्सक्राइब कर ला, कमेंट में बताइए।